पाकिस्तान जी 77वीं आज़ादी जे दिहाड़े जो जश्न क़ौमी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। नंढनि वॾनि शहरनि में जश्न आज़ादी जूं ख़ासि तक़रीबूं, पाक सरज़मीन सां मोहब्बत जो लाज़वाल इज़हार, मुल्की तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ ख़ासि दुआऊं। इस्लामाबाद में 31 ऐं सूबाई गादी वारनि शहरनि में एकी तोपुनि जी सलामी, हर पासे पाकिस्तान ज़िंदाबाद जे नारनि जी गूंज। आज़ादी के दिहाड़े ते पाकिस्तान जे बानी कायद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना जी मज़ार ते गार्ड्स की तब्दीली की शानदार तकरीब। पाकिस्तान नेवल अकेडमी जी कैडेट्स एजाज़ी गार्ड्स या फर्ज संभाले वरता। लाहौर में अलामा इकबाल जी मज़ार ते भी गार्ड्स की तब्दीली की तकरीब। बाघा बॉर्डर ते झंडो लाहिण की तकरीब दौरान पंजाब रेंजर्स के जवानन पारा रिवायती शानदार परेड जो मुज़ाहिरो। वॾे अंग में शहरन की शिरकत, पाकिस्तान जिंदाबाद जे नारन की गूंज। सदर आसिफ अली ज़रदारी जूं क़ौम खे जश्न आज़ादी जो मुबारक हू। संदसि चवण आहे त पुरअमन ऐं जमहूरी जदोजहद ज़रिए पाकिस्तान जो क़याम बेमिसाल आहे। पाकिस्तान जी तहरीक जे अॻुवाणनि, कारकुननि ऐं वॾड़नि खे भेटा पेश करियूं था। मौजूदा चैलेंजिस खे मुंहुं ॾियण लाइ इख़्तिलाफ़नि खे विसारे कमु करणो पवंदो। मुल्की इतिहाद, सलामती ऐं मुआशी इस्तेहकाम लाइ पुरज़म थी कमु करण जी ज़रूरत आहे। आपको ये आज बताना चाहता हूँ कि पूरी हुकूमत पाकिस्तान इसके ऊपर पूरी तरह यकसुई के साथ दिन रात काम कर रही है और इंशाअल्लाह अगले चंद दिनों में आपको बिजली के हवाले से पूरे पाकिस्तान में बिजली की कीमतों में कमी के हवाले से आपको खुशखबरी मिलेगी। पाकिस्तान के अवाम और हुकूमत की जानिब से आज के दिन हम ये अहद और अज़म दोहराते हैं कि मकबूजा जम्मू कश्मीर और फलस्तीन के अवाम के हकूक की फरहमी तक उनके साथ खड़े रहेंगे, दुनिया के ज़मीर पर दस्तक देते रहेंगे। इस जुल्म सतम को रोकने के लिए अपना हर मुमकिन किरदार जारी रखेंगे। बिजली के बिलन में घटताई बाबत अवाम के जल्द खुशखबरी ॾींदसि। बिजली के बिलन में घटताई सां मुल्की मईशत तरक्की नथी करे सघे। पाकिस्तान जी मुआशी तरक्की लाइ हर शहरी के किरदार अदा करणो पवंदो। रत जे आख़िरी फुड़े ताईं महंगाई ऐं बिजली के बिलन में घटताई लाइ कोशिश कंदसि। कुछ ॾींहनि में 5 साला मुआशी प्रोग्राम भी पेश कंदसि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो इस्लामाबाद में जश्न आज़ादी की खुसूसी तकरीब के खिताब संदसि चवण आहे त क़ौम तहरीक पाकिस्तान जी गुमनाम हीरोज़ जी कुर्बानियुनि के भेटा पेश करे थी। वाराइल कश्मीर ऐं फ़लस्तीन जे भाइरनि ऐं भेनरुनि खे यादि करियूं था। पाकिस्तान वाराइल कश्मीर जी आवाम जे इख़्लाक़ी, सियासी, सिफ़ारती हिमायत जारी रखंदो। असां पंहिंजे दुश्मन खे वाज़े पैगाम ॾियणु चाहियूं था त रिवायती या गैर रिवायती जंग हुजे, असांजो जवाबु तेज़ ऐं दर्दनाक हूंदो। न इत्तेफ़ाक़ी ऐं ॾफिड़ मुल्क खे अंदरां खोखलो करे ॿाहिरी जारियत जी राह हमवार कनि था। पाक फ़ौज खे कमज़ोर करणु पाकिस्तान खे कमज़ोर करणु बराबरि आहे। कंहिं बि क़ीमत ते पंहिंजी क़ुर्बानी खे ज़ाया थियणु न ॾींदासीं। पाक फ़ौज मुल्क जे अंदरूनी ऐं ॿाहिरी दिफ़ा जो कसम खणी रखियो आहे। अल ख़वारिज फितने जी कार्रवायुनि जे करे दहशतगर्दी जे फितने ॿीहर कर खयो। फितने बाबति मूं चयो हो त जेकॾहिं तव्हां आइन ऐं शरीयत खे नथा मञो त असां बि तव्हां खे पाकिस्तानी नथा मञूं। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जो पाकिस्तान मिलिट्री अकेडमी काकुल में आज़ादी परेड खे ख़िताब। संदसि चवण आहे त क़ौम जो पाक फ़ौज ते एतमाद क़ीमती असासो आहे। का नाकारी कुवत एतमाद ऐं मोहब्बत जी रिश्ते खे कमज़ोर नथी करे सघे। मुल्क में जमहूरियत आइन ऐं बराबरी जी बुनियादी उसूल ते अमल खे यकीनी बणायो वेंदो। 73 वारो आइन आज़ादी की तहरीक जे जज़्बे जो मज़हर आहे। क़ौम जी बानियुनि जे विजन मूजिब जमहूरियत खे मज़बूत करण लाइ पुरज़म आहियूं। जश्न आज़ादी के मौक़े ते पंहिंजे बुज़ुर्गनि जी कुर्बानियुनि खे ख़िराज तहसीन पेश करियूं था। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो जश्न आज़ादी जे मौक़े ते पैगाम संदसि चवण आहे त आमराणे दौर जी हुक्मरानी बुनियादी आज़ादी ऐं हक़नि खे कमज़ोर कयो आहे। पीपल्स पार्टी पंहिंजे बानी जी उसूलनि ऐं विजन ते क़ाइमु आहे। सिंध के गवर्नर कामरान टेसोरी ऐं वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी कराची में कायदे आज़म जी मज़ार ते हाज़िरी। गार्ड ऑफ ऑनर खां पोइ झंडो फरकाइण वारी तक़रीब। सूबाई वज़ीर बि वॾे वज़ीर सां गॾु कायदे आज़म जी मज़ार ते पहुता। मज़ार ते गुलनि जी चादर चाढ़े फातिहा ख़्वानी कई वई। सीनियर सूबाई वज़ीर शर्जिल इनाम मेमण, घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार, तालीम वारो वज़ीर सरदार शाह, सैयद ज़ुल्फ़कार शाह, सैयद नासिर हुसैन शाह ऐं ॿिया गॾु हुआ। गवर्नर जो चवण आहे त असां गॾिजी मुल्क जी ख़िदमत लाइ कोशिशूं कंदासीं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त मुल्क हिन वक़्तु नाज़ुक दौर मां गुज़री रहियो आहे। जेके माण्हू नफ़रत पखेड़े रहिया आहिनि उहे मुल्क खे तरक़ी कंदे नथा ॾिसणु चाहिनि।
जश्न आज़ादी के सिलसिले में कायद-ए-आज़म हाउस कराची में तकरीब सीनियर सूबाई वजीर शर्जील इनाम मेमन पीपी सिंध जो सदर निसार खोड़ो वकार मेहदी सूबाई वजीर जुल्फकार शाह मुख्तलिफ मुल्कनि जा सफ़ीर ऐं ॿिया शरीक शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त असांजो मुल्क ताक़तवर ऐं मज़बूत मुल्क आहे। असांखे दुनिया खे पैगाम ॾियणु घुरिजे त असां सभु मुतहद आहियूं। असांखे पंहिंजा इख़्तिलाफ़ ऐं विछोटियूं ख़तमु करणु घुरिजनि, नफ़रत खे दफ़न करणु घुरिजे। अॼोके ॾींहं ते असां इहो पैगाम ॾियूं था त असां सभु हिन मुल्क जी ख़िदमत कंदासीं। तक़रीब जे मौक़े ते पाकिस्तान जी 77 योम आज़ादी जो केक बि कटियो वियो। ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी के चेयरमैन आई सर्विसेज चीफ्स पारा क़ौम के पाकिस्तान की जश्न आज़ादी से वाधायूं। SPR मूजिब फौजी सरबराहन जो चवणु आहे त ही एक मौक़ो आहे जो मुसलमानन के एक धार वतन के जुर्गी ख्वाब की ताबीर की याद ॾियारे थो। हिन पुरमुसरत ॾींहं ते पाक फौज बानियुनि ऐं बहादुर अगूड़ो फौजियुनि खे ख़राज तहसीन पेश करे थी, जिन आज़ादी ऐं ख़ुद इरादियत जी पंहिंजी जदोजहद में अज़ीम कुर्बानियूं ॾिनियूं। पाक फौज पाकिस्तान की ख़ुद मुख्तियारी, इलाक़ाई सालमियत ऐं क़दरनि जी दिफ़ा लाइ पंहिंजो अज़म करे थी। मुल्क के पहिरिएं चूंडियल वज़ीर आज़म शहीद जुल्फकार अली भुट्टो के निमाया ख़िदमतुनि जे एतराफ़ में निशाने पाकिस्तान ॾियण जो ऐलान। सदर आसिफ अली ज़रदारी पाकिस्तानी ऐं परॾेही 104 शख़्सियतुनि खे एज़ाज़ ॾियण जी मंज़ूरी ॾेई छॾी। मरहूम नासिर काज़मी के निशाने इम्तियाज़, अरशद नदीम के हिलाले इम्तियाज़ ऐं मुराद सदपारा के सितारा इम्तियाज़ सां नवाज़ियो वेंदो। पाकिस्तान जे लाइ ख़िदमतुनि जे एवज़ प्रिंस अब्दुल अज़ीज़ बिन सलमान अल सऊद खे बि हिलाले पाकिस्तान अवार्ड ॾिनो वेंदो। कराची, हैदराबाद, सखर, लाड़काड़े, शहीद बेनज़ीराबाद ऐं मीरपुर ख़ास डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में जश्न आज़ादी के मौक़े ते क़ौमी झंडो फड़काइण वारियूं तक़रीबूं। मलीर, नवाब शाह, खैरपुर, नुशर फिरोज़, उमरकोट, मिठी, बदीन, ठट्टे, सिजावल, टंडो मोहम्मद खान, सांगड़, कंबर, थोड़ोबुला खान, ठरी, मीरवा, तंगवाणी, तलहार, सामारो, शेख भिरकियो, मेहर, सखरन, काजी अहमद, नौदेरो, मीरपुर माथेलो, मटियारी, खैरपुर, कंदकोट, जाती, जाम नवाज अली, चलहार, छाछड़ो, डेपलो, भूसड़ी, ओबाबड़ो, राड़ीपुर, पीरजगोट, रतोदेरो, शाहपुर, छानिया, टंडोजाम, मिठियाणी, मीरपुर बठोरो, चोहर जमाली, बाडरे, गुड्डू, हिंगोरजा, लखी गुलाम शाह, नबीसर रोड, शेख भिरकियो, सिजावल जूड़े जो बोज़दार वॾा में बि क़ौमी झंडो फड़काइण वारियूं तक़रीबूं मुनक़िद करे रैलियूं कढियूं वयूं। जश्न आज़ादी के मौके ते कोर कमांडर कराची के कायद-ए-आज़म की मज़ार ते हाज़री। कोर कमांडर लेफ्टिनेंट जनरल बाबर इफ्तिखार मज़ार कायद ते बुलंदी चादर चाढ़ी ऐं फातह ख़्वानी कई। IG सिंध गुलाम नबी मेमन जी भी कायद-ए-आज़म की मज़ार ते आमद। DG रेंजर सिंध मेजर जनरल अज़हर वकास भी कायद-ए-आज़म की मज़ार ते हाज़री भरी दुआ घुरी। अमेरिकी कौंसल जनरल कॉनर फ्रिवल पारा पाकिस्तान की योम आज़ादी के मौके ते क़ौम के मुबारक संदस चवण आहे त अमेरिका ऐं पाकिस्तान विच में सिफारती लागापन की 77वीं सालगिरह पिण आहे। ॿई मुल्क इक़्तिसादी तरक्की, गॾियल खुशहाली ऐं इलाक़ाई सलामती लाइ पुरज़म आहिनि। पाकिस्तानी अवाम ऐं हुकूमत सां गॾियल लागापन लाइ अमेरिका जे अज़म जो वर्जाउ करियूं था। वधीक मज़बूत लागापन ऐं गॾियल कामयाबीअ लाइ पाकिस्तान सां गॾु आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी की सदारत हेठ इजलास। वरे वज़ीर सैयद राज़ी शाह, सैयद नवीद कमर, शाज़िया मरी ऐं श्री रहमान की शिरकत। मुल्क की मुआशी सूरत हाल बाबत ख्यालन की डेवट। पीपल्स पार्टी चेयरमैन के मुल्क की मुआशी सूरत हाल के हवाले से तफसीली ब्रीफिंग मिली गई। सिंध पुलिस कच्चे में धाड़ेलन खिलाफ असरायती नमूने ऑपरेशन करे रही है। कच्चे के धाड़ेलन खिलाफ ऑपरेशन में सिंध पुलिस जा 11 जवान पंहिंजी जानुनि जो नज़रानो पेश करे चुका आहिनि। सिंध सरकार अवामी तहफ़्फ़ुज़ के यकीनी बनाइण लाइ पुलिस फोर्स की मदद करण में अहम किरदार निभायो आहे। सिंध हुकूमत के तर्जुमान मखदूम फ़खुर ज़मा जो बयान। संदसि चवणु आहे त हू जेतिरा बि माण्हू चूंडुनि में खटे असेंबली में आया आहिनि उन जो सबब पीपल्स पार्टी आहे। सिंध में पीपल्स पार्टी की टिकट फतह की अलामत आहे। सिंध जो अवाम पीपल्स पार्टी से बेपनाह मोहब्बत करे थो। हू कंहिं ॿिए खे न रुगो पीपल्स पार्टी के ही वोट ॾींदो आहे।
सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पोलियो ख़िलाफ़ मुहिम जो इफ़्तिताह करे छॾियो। वॾे वज़ीर कराची जे गार्डन वारे इलाइक़े में हिकु ॿारड़े खे पोलियो खां बचाव जा खुड़ा प्यारे मुहिम जो इफ़्तिताह कयो। सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त असांजो अज़्म आहे त मुल्क मां पोलियो जो ख़ात्मो आणियूं। शहरनि खे गुज़ारिश आहे त पोलियो वर्कर्स सां सहकार कनि। दुनिया में सिर्फ़ ॿिनि मुल्कनि पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान में पोलियो वायरस मौजूदु आहे। अमेरिकी परडेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन इसराइल खे $20 अरब जा हथियार विकिरो करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। परडेही मीडिया मूजिबि अमेरिका इसराइल खे 50 खां वधीक F-15 विड़हाक जेट जहाज़, मीज़ाइल, टैंक्स ऐं ॿियो फ़ौजी सामान विकिरो कंदो। अमेरिका तरफ़ां इसराइल खे हथियारनि जी फ़राहमी जो अमल शुरू थियण में घटि 1 साल लॻी सघे थो।